अबॉर्शन करवा ले अपना। क्या करवा लूं? हैं? मेरी बात सुन, हाथ आज तक मेरे भाई ने ना ठाया अर ना मेरी माँ ने ठाया आज तक मेरे ऊपर। तेरी इतनी हिम्मत होगी के मेरे पर हाथ ठावैगी, हैं? अर किसका मैल ठा कै हांडी हो? इसका मतलब तू भी अपने बाप का कोनी है, नी? मुंह संभाल के बात कर ले, समझी? माँ, नू बैठे तै के काम चाल जागा, उन्हें समझा ले माड़ा बहुत। के समझा ल्यूं? मैं तो समझा समझा के छिक ली। तेरी ए नहीं मानदा, तो मेरी के घणी मानैगा वो? मैं किसे दिन देही तोड़ के बगा दूंगा उसकी। नू ना सोचे। अरे पढ़ाई पूरी होगी, इब तो किमे काम धंधा लाग जाऊं, भाई ने भी किमे सहारा हो जावे। ना, देही तोड़न तै फिर वो सीख जाएगा, लाग जाएगा किमे काम। छोटा सै, प्यार तै समझा उसने। कितना समझाऊं मैं प्यार तै? 6 महीने हो गए उसका कॉलेज खत्म होए। जद तो नू कह था, कंपनी में जाऊंगा, कंपनी में जाऊंगा, कित्ते कंपनी में जाके नहीं देंदा। देख बेटा, जिसा तू है ना, उसा ही वो है मेरे खातर तो। जे घणा दबाव में किमे कहूंगी, तो आजकल के बालकां का तने बेरा ही सै। अर नू कह्या करे हैं, बाप के जाए पाछे बड्डा भाई होया करे सारा किमे, अर वो फर्ज तन्ने निभाणा सै। तो माँ, बड्डा भाई ने अगला किमे समझदा ए कोनी, जो मुंह में आवे वो बोले है, ना किसे की सुणनी ना कहणी, जड़े जी में आई उड़े चल्या गया। नू ना बेरा पाटे किस टाइम तो घर में आया है, किस टाइम गया है। बेटा, के बताऊं इब, जे घणे किमे कह दी ने, तो डर भी लागे सै। किमे ना करे वो, वो दे झूठे डरापे तने। डरापे झूठे ना देता बेटा, वो देख ले, रामफल के छोरे ने थोड़ा सा किमे कह्या था बस, उसे खातर उसने फांसी खा ली। बस वो देखदे ने डर सा लागदा रहवे मने, जिब्बे किमे ना कहती मैं तो। माँ, कह लेगी तो फायदा में रहेगी, नी पाछे तो रोवेगी। समझ ले किमे, पागल ना हूँ मैं जो तने इतनी कहण लाग रहा हूँ। हाथां तै लिकड़ गया, कित्ते जोगी कोनी रहूगी। बेटा, सारी समझूं हूँ मैं, पर कौन से कुएं में पड़ूं, नू बता। जे उसते किमे घणी कह दूंगी, तो तन्ने बेरा ही है उसका, छोह में आंदे नी वार ना लगावे, नू कह देगा, ले, बड़ना बेटा कमावे सै, जिब उसकी मेर में बोले है। के करूं मैं? एक बात बता माँ, मैं कमाऊं हूँ, कल ने डिम्पल इस चीज पे ऑब्जेक्शन ठा के खड़ी होगी, फिर कित बड़ेगी तू भी? तन्ने भी ना बोलण देगी। या तो वा समझदार है, सारी चीजां ने समझे है। इस बात में तो भागां आली सूं मैं, जो भागां आली बहू आ रही है घर में, जो किमे कहती ना, नी तो और बड़े ऊँट ने कौन कमा के खुआण देगा? नू कहेगा पढ़ाई पूरी हो रही है अर काम क्यों ना लगांदी इसने? या तो बहू है कि ठीक सै, जो किमे कहंदी कोन्या। और एक बात और बताऊं, फोन ना कटते लागदार के पूरे पूरे दिन। मैं तो परसों रात ने मैं उठ्या था, जब देखूं तो फोन पर बतलाण लाग रहा, किस गेला बतलावे था। मन्ने नुए ना टोक्या, म्हारे के बेरा किस गेल लाग रहा होगा, बालक सै। पर ना माँ, यो तो समझे कोन्या। बेटा, देख ले एक दो बार और प्यार तै समझा के, जे माने सै तो ठीक है, नहीं तो फिर अपणे आली करनी ए पड़ेगी, जे राह पे ल्याणा सै। आज तो कोई बात ना, अकेला पेट सै उसका, तू कमाण लाग रहा है, काम चाल जाएगा, कल ने ब्याह भी तो करना है उसका। क्यों किसे करम फोड़े, इसा ए कमा के खुआवेगा यो, जिसा ए धंधा करे है। वा ए तो कहण लाग रही हूँ, जे किमे काम धंधा लाग जाइयो, तो मैं भी किसे ने कहण जोगी हो जाऊं, भाई हाँ, छोरा इतना पढ़ रहा है, यो काम लाग रहा है, कोई छोरी देख दियो। इब तो जे किसे आगे जिक्रा भी कर दी हूँ, तो सीधे कह है, के काम लाग रहा है, बता, के कहूँ, इसे अपणे किल्ले कोनी आंदे, जो किल्लियां का ब्याह दे कोई अगला। हाँ, ब्याह दे इसने, तन्ने ब्याह की पड़ रही है। पूरा मैं नू सोचण लाग रहा हूँ, और आगे जिंदगी कटेगी कुकर इस आदमी की। बेटा। इतना अलकसी तो कोई ना देख्या मन्ने, जितना यो सै। नू बता, माँ सूं मैं, और माँ का दिल इसा ही होया करे है। के करूं बता, बेटा तो नालायक सै, पर मैं के कर सकूं हूँ, नू बता। मैं तो सारी चीज देखणी पड़ेगी ना। मैं तो नू सोचूं हूँ, ले, मेरे जिंदे जी इसका भी ब्याह कर दूं, तो सारे काम सुथरी ढाल हो जे, शांति तै मर सकूं हूँ फिर मैं। हाँ, तन्ने अपणे जीण मरण की पड़ रही है, नू ना सोचे, अक घर में हो के रहा है, के नहीं। परसों डिम्पल ने किमे पूछ ली होगी इस पे, जो मुंह में आई वो बकण लग गया। तो तन्ने मेरे तै बताई कोनी या बात, इतना तो कह सकूं मैं उसने, समझा सकूं हूँ भी भाभी सै वा, अर बड्डी भाभी माँ समान होवे है। इसकी इतनी हिम्मत होगी के? पूरा बिगड़ेल हो रहा है। डिम्पल ने भी या ए कह के टाली, कोई ना राज, इतना छो नहीं ठाया करदे। नहीं, सीधा जवाब देवे अर के इज्जत रह जा उसकी। कोई बात ना, मैं बात करूंगी दिखाई। अर तू भी अर माई तै प्यार तै समझाइए उसने, किमे कहवे तो, ठीक सै। देखूं के काम करे है वो। देख ले तू। हाँ, आजा बाबूजी, तेरी ए बाट थी। क्या हो गया? किधर है था? दुकान पे सामान लेने गया था। इतना इतना टाइम लग रहा है? अरे जब भाई 2 मिनट पहले तो गया था। आधा घंटा तो मन्ने हो गया ड्यूटी पै तै आए, मन्ने ना दिखा किते तू। वो थोड़ा साहिल कन बैठ गया। हाँ, इतने साहिल पाहिल ए तो खावे हैं, काम धंधा नहीं करण देंदे जो तन्ने। के करूँ? कढ़ाई में तला। ल्या, मन्ने दे यो। किमे मंगाया होवै ना तो टाइम से लाके ना दे दिए। और जो ये बात कहे ना, ध्यान तै सुन ले, तेरे काम की बात कहंदा होगा। रोज सुणूं सूं। रोज सुणन की नू ना है, भी एक कान तै सुणी, दूसरे तै टपा दी। किमे आराम तै, प्यार तै समझ जो यो कहणा चाहवै, ठीक सै? सारी बात सुणन लग गया ना, तो भी दिमाग की नस पाट जाएगी। डट जा, किसे दिन तेरे इस मेमोरी कार्ड नै फॉर्मेट करे पाऊंगा मैं। कह तो समझ जा छोरा। मेरी बात सुण भाई, कमाण खातर इब तू सै, इब मेरी उम्र ना हुई कमाण की, और टेम आवैगी ना तो मैं भी कमा ल्यूंगा। एक बात बता, ये धक्के खांदा हांडै है, अच्छा लागै है के? गाम राम आळे के कहेंगे, पढ़ लिया, लिख लिया। यार, कोई प्राइवेट धंधा ही देख ले, इतना सरकारी नहीं लागता। अरे गाम आळां की तो आदत सै, उस बळा तो उस बळे, भोंकणे जरूर। हाँ, पर अपणी गलती मत मानिए कदे तू। बड्डा हो रहा है, बाळक कोनी रह रहा, जो तन्नै बाळकां की ढाळ समझाऊंगा। ठीक सै भाई, इब टूक टेबा खाण देगा ना खाण देगा? तू खाण तै ना नाटता राज मन्नै, पर चिंता भी है मन्नै। काल नै चिंता है यार, रोज की रोज ये राम गाथा सुणाणी अर सुणनी। के बात है? इब कह भी ना सकता के मैं तन्नै? मन्नै कोई ना सुणनी, ठीक सै। आई माँ, ये तो आधी आली लागै, मन्नै तो सूखी भी ना है ढंग से। ए बेटी, सूख जाएगी आपे, चूल्हे में बळेगी ना, जिब सारा किमे जळेगा यो। घाटे का तन्नै बेरा ही सै। आए माँ। हाँ। तन्नै एक बात का बेरा सै? के बात होगी? परले पाना में बात हो रही थी, अक भाई उनके रामफल के वा छोरी भाजगी। अच्छा, उसका जिक्रा करेगी? और के माँ। ए बेटी, मैं तो पहले ही समझाई थी उसकी माँ नै, पर मानी तो कोन्या। न्यू बोली, हाँ, म्हारी छोरी के बारे में कहण की किमे जरूरत ना सै। इब ठीक सै, इब चालेगी गाल में नाक ऊंचा करके। आए माँ, तन्नै देख राखी थी वा छोरी? देख राखी थी, जिब मैं तो कहूँ सूं। एक दिन बाजार तै आऊं थी मैं, अरे वो होटल कोनी पड़ता रस्ते में? हाँ, हाँ। किमे नाम तो सै, नाम छोड़े बाळे नै, उड़ै किसे लंगवाड़े गेली वो गोलगप्पे धोलगप्पे खाण लाग रही थी। आए माँ, कितनी क उम्र होगी छोरी की? घणी उम्र भी कोन्या, 18 के भी ना हुई थी वा। बता, इन्नै यो लखण कित तै आ ज्या सै, पढ़ लिख नहीं ले थोड़ा बहुत। ए बेटी, सारा रोळा ना यो फोनां का सै, ये फोन चला दिए आजकल, लेके बैठे रहैं, ऑनलाइन पढ़ाई होवै सै। बेचारे उननै तो सिस्टम सही चलाया था, ये चल रहा है उल्ट पेल रास्ते में। तन्नै बेरा सै फोनां पे सारा सौदा होवै है। ए माँ, फोन तो मैं भी राखूं सूं, पर यो कौन सा मतलब होया फोन का गलत इस्तेमाल करणा? ए बेटी, सारी थोड़ी करैं सैं, कोई एक आधी होवै उस बरगी जो रांड डूब ज्या है कतई, नू भी कोन देखदी, भी पीछे माँ बाप पे के बीतेगी बता, हैं? वे तो गाल में निकलण जोगे भी ना रहे। ठीक है माँ, एक बार उनके घर नै तो चली जाइए, बेरा ले आइए उसकी माँ का। ए, मैं तो ना जाऊं, जे चली जांगी तो फेर दो बात सुणावेगी, नू कहेगी, हाँ, आगी तू फेर जड़ा पे नमक छिड़कणै। तन्नै बेरा नहीं उसकी बहू का किसा के ब्योंत सै। ए माँ, ठीक सै, फेर पड़न दे तो आपां नै के मतलब। हाँ। मरो जी जाए। पहला बताई थी जी, मानी कोनी मेरी, मान लिया, अब यो दिन देखणा पड़ा के। ठीक सै माँ, आपां नै फुर्सत कोनी अपणे घर तै। बस, शुक्र है भगवान नै मेरे ताईं छोरी कोन दी नै। दो ये छोरे छोरे दिए थे, ताऊ गंगा नहाई बरगी हो रही सूं। एक नै तो ब्याह लिया, आगी तै भी भला घरां की, दूसरे को और कोई आ जाए ना तो ठीक सै। ए माँ, ठीक सै, आ जाएगी। इबे तो घणा ही टेम पड़ा सै, नौकरी तो लाग जाण दे उसनै। ए बेटी, के आ जाएगी, वही नौकरी आळा सापा। पढ़ाई उसकी पूरी होगी, कितना ही समझा ल्यो, एक कान तै सुणै है, दूसरे तै टपा द्या है। काम की तो सोचदा भी कोन्या भी किमे काम कर ल्यूं। ठीक है माँ, के समझा दे, सुणै भी तो कोनी। ये सुणै है, बस इसकै कमी रह रही है तलड़ां की। इब इसकै पाड़ मारने शुरू करूंगी ना, जिब सीखेगा यो किमे। हाँ, इब मारेगी तू उसकै इस उम्र में। ए, घणे लाड प्यार में राख लिया मन्नै, जिब बिगड़ गया यो। ठीक सै माँ, तावली तावली कर ले, वार हो है। तन्नै बेरा है, तेरे बाबू के जाए पाछै कितने दुख तकलीफ देख के पाले थे मन्नै ये, इतनी भी ना सोचदा। कोई ना माँ, ब्याह हो जाएगा जब सारी सोच लेगा। ले, बथेरी होगी किमे धरी सै काल आली, ठा ले, चल ले, चल ले। मैं ठा लूं? ठा ले रे, थोड़ी सी तो सही। ना उठदी तो ले, मैं उठा ल्यूं। ना, ठा तो लूं, कदे खिंड ज्या राह में। ना, कोनी खिंडै, थोड़ी सी इकट्ठी करके ठा ले ना। बथेरी सै। चाल बा। ये तो रोक ला जो है। मैं तन्नै बता, इसी के जल्दी थी कि फोन करके बुलाया मैं? फोन करके बुलाया मैं? मिलना कोनी था के? कितने दिन हो गए मिले? अरे तो मिलना तो था, पर घर के बाहर क्यों ना निकलण देते मन्नै? या पाबंदी छोरी के ऊपर लाग्या करै और मेरे ऊपर लाग रही है। चूड़ी पहर के घर में बैठ जा। किसी बात कर रही है तू? तो और क्या करूं? चूड़ी तो मैं तन्ने पहराऊंगा। आहो, पिरा दी तुमने मेरे ते चूड़ी। घर ते बाहर तो तुम्हें निकलण नहीं देता कोई, है। और जब मेरी ब्याह की बात करोगे तुम, फिर करण देगा घर के तुम्हें बात? तो जब तक मैं काम धंधा पकड़ लूंगा कोई ठीक से, और तू छोटी छोटी बात में नाराज मत होया कर। वही कहा करे ना कि हर एक छोकरे ना नू ही होया करे, बस बात में उलझाना और नू बातें बनानी, नू भाई हाँ मैं नू। अच्छा, तो मैं तन्ने इसा बंदा लग रहा हूँ? इस तै कम भी कोनी लग रहे। और मैंने वो मंगाई थी चॉकलेट, कित है मेरी? रास्ता में कोई दुकान थोड़ी पड़े थी कि तेरे खातर चॉकलेट लेके आऊं। सही है यार, जो भी है। चल। ना, क्यों जा? कदे घर को का फोन आ जा, रहण दे, उरी बैठ जा। अरे तो मैं सुलट लूंगा, घर तै बाहर आ गया ना, वो टेंशन नहीं। चल। निपटा देगा काका? हाँ। बाबूजी ने खा ली रोटी राटी? ना, ये तो आया ए ना, सवेरे का कित जा रहा है। ये ब्रह्मा तो दही दुही पकड़ा के, जब तो भीतर आया था वो उल्टा ही खैंच गया। मन्ने ना बेरा, मन्ने तो भीतर दिख्या कोनी, और मन्ने ना बेरा कद माँ के दही दे के गया है वो। छोरा ने तो खा लिए जमा, ना तो किसे की सुणता और ना किमे और। इसका तो बेरा ही कोन पाटा कित आवे और कित जावे। सारी बात ठीक चाल जाएगी, पर या बात कोन चाले, उन्हें बोलण का ए ना बेरा। मन्ने तो माँ तै भी कही थी, पर माँ नू बोली, भाई बालक सै, प्यार तै समझा लो। मैं तो कहूँ था माँ, तोड़ के हाथ गोडे बिठा दे सुसरे नै घर में। हाँ, न्यू मत कह दिए माँ के आगे, न्यू कह देगी छोटा भाई सुहावे कोनी। अरे सुहाण नै माँ नै बेरा कोनी, जिसे इसके लक्षण सै। अरे एक बात बता, ब्याह के बाद बिगड़ेल सुधर जाया करे। अरे मामा की छोरी रही, उसतै कर ले रिश्ते की बात। अच्छा, उसके भी कर्म फोड़ दूं, हैं? और बीच में मैं फंस जाऊं, वह तो मन्ने कहेंगे। अरे तो करां के? सारे राह रिश्तेदारियां नै इसका बेरा है। और किसा भी उसे ना कोए काम धंधा करना, मैं तो फंस गया। तू के फंस गया? फंस तो हम गए। माँ तो उसने किमे कहवै कोनी, ठीक है? और तू सीधा नू सोचे है, इसके भीतर मैं ईंट बैठा दूं। मैं के करूं? सीधा माथा कदे कोन बात करे वो मेरे तै। और उसकी बोलण की आवाज तने सुनी सै? कितना टाड के बोलेगा वो। मेरा है, जानू, भाई तो मेरा है, ऐसा बोलना हो उसने। फिर तेरा भाई सै, थम साथ रहे होड़े सो, आपस में बतला लो कितना ए ऊंचा। मेरे तै क्यों बोल्या करे वो ऊंचा? यही तो मेरे कोन समझ में आती, तेरे तै किमे देख भूल रहे हैं कि? और जिस दिन मैं सुनाने लग गया, उस दिन कित बड़ेगा, उसको या चीज कोन समझ में आती। हाँ, कह देगा, सिखा दिया तने, जद कह है। हाँ, सिखाण में बालक सूं। अर बालकां तै भुंडा हाल तो उसने कर राख्या। हाँ, उसकी तो छोड़, मन्ने न्यू बता तू, के कह है तू, ब्याह पाछे सब सुधर जा है, तू सुधर गया? मैं कौन सी कांध कूददा हांडू हूँ इबे? हाँ, यही तो जबान है, न्यू ही रुक्या करे, खड़े ब्रेक मारे करे। यो हुक्का कितनी बार पी लिया सवेर तै? अरे तीसरी बार सारा है। तीसरी बार, तीसरी बार तो तेरे मुंह तै। भर के तो मन्ने दिया है, मन्ने बेरा है ना। हाँ, तन्ने भी गिणे जाए बे। आधे गोसे तो इस समय जा हैं। तू और करे के उन गोस्यां का, बेचेगी के? दुकान खोलनी है तन्ने गोसे? फिर अड़ी आट में काम आ जावेंगे, के बेरा गैस खत्म हो जा और चूल्हा पे काम करना पड़ जा जदर। दो दो सिलेंडर सै, एक खाली होंदे, दूसरा तैयार पाओ है। हाँ, वो इससे मारी ने कि इसमें आग क्यूकर धरी जाएगी। तो मेरे के लड़ेगी? ना, मैं लड़न कोनी आई। चलो रोटी खा लो। चल। हाँ, के बात होगी, रोटी खांदी फिर भर लिए। सुते तो कोन्या, लेकिन तेरा आगे तो क्या? ठीक सै, माँ तो नू कहती जा उसने बुला लिया, सुरेश ने, रोटी खावांगे, आ जाओ। चल। माँ, मैंने कहा था कि पैसे देने। पैसे देने? कमा के लाया था तू? दिए तने मेरे ते ल्याके? तो घर का मेंबर मैं भी सूं, ना कमाता इसका मतलब थोड़ी है कि मतलब थम पैसे ना दोगे मेरे ते। घर का मेंबर सै ने, जिब्बे कहन लाग रही हूँ कि मैं कमा के ल्यावेगा, जिब्बे तो उल्टे लेगा। किसी बावली बात कर रहे हो? आज इतना दिन हम जरूरत पड़ी है रुपये की, और आज तू खड़ी नाटन लाग रही है। आज जरूरत पड़ी है तने? भूल गया हो ना तो बता दूं, हर तीसरे दिन तने पैसे की जरूरत पड़े है। वो घर के काम खातर लेके जाया करूं। बस रहण दे, किसा घर के काम खातर ले जाए, सारा बेरा मने। अर नू बता बेटा, कै एक दिन नू पार पड़ेगी? क्यों काम धंधा देख क्यों ना लेता तू? ठीक सै, मन्नै बणना बिजनेसमैन। हाँ, उतने तो किमे पीसे आंदे कोनी ढंग के, उतने तन्नै किमे काम करणा कोन्या, मजदूरी तन्नै करणी कोनी, बस बैठ जा घर नै फिर। किमे पाण खातर खोणा पड़े है, ठीक सै। तेरा पाणा खोणा तो बहुत हो लिया है, अरे बने ढंग से कोई काम कर ले। तो वो ही तो कह रहा हूँ, नौकरी के फार्म भर के आऊंगा मैं, खातर सी। हाँ, किसे नौकरी के फार्म भरेगा बेरा नै, ले तो जावै तो चौथे दिन उठा के पीसे नै। अर नू बता, मन्नै नू सुणी है, तेरे भाभी कानी भी तू ऊंची आवाज में बात करै है। तो फिर वा के मेरे ऊपर सीओ लाग रही है? ओ भाई। मैं घर में कमाता कोनी, तो उनका गूठे कै तळै रहूंगा मैं? नू देख ले, कमा के ल्यावै उसका लोग, ठीक है? अर तन्नै तो जे किमे कह दिया है, तो बस खाण नै आवै सै, जाणे कि सारा किमे तू ल्या के धरै उरै, कोई सा किमे नहीं कहवैगा, कमा के ल्या दिखाई, क्यों बोलण का मौका दे अगले नै? मैं ना देता, पर तू बता, तू भी तो मेरी किमे लागती होगी, तू ना दे सकती मन्नै पीसे? मैं कित तै देऊं? मेरे के आड़ै पीसे आवैं हैं बैठी बैठी के घर नै, हैं? माँ, ये लेक्चरबाजी तो छोड़ दे, तन्नै पैसे देणे तो बता दे। वे ले जी सवेरे, जिब जावैगा। पक्का? हाँ, वो ठीक सै। ये है ना, मीठे मीठे पोचे ना लाओ मेरे, जो बात कही उस पर गौर कर ले। नू बता, काम क्यों ना करता तू कोई? पकड़ लूंगा। के जल्दी पकड़ लेगा? नू कोनी पार पड़ै बेटा। इतनी जोर तै टालने की जरूरत है? और के करूं मन्नै, नू बता, हैं? अरे कम से कम नू ही देख ले, तेरे बाबू जाए पाछे कुकर पाल्या थारे मैं, हैं? एक टाइम तो घर में चून भी ना होया करदा, ओट जोड़ कर दिए थारे ताईं, वो एक ब्याह दिया था दिया, वो तो अपणा काम धंधा तो किमे लाग रहा है, आत्मा तो ना दुखांदा। अर तू देख दिखाई, काम की कह दे है जो सामी आवै है। तो मेरी माँ ठीक सै, तू चुप हो जा शांति तै, और सुबह दे तो दे दिए, तो दे के देणा पड़ेगा रुपये तो। मैं जाऊँ। ठीक सै। रजनी, मन्नै नू लागै तू मन्नै सीरियस ना ले रही। कैसी बात करो तम? क्या करूं मैं सीरियस होण वास्ते, हैं? यार, मैं तन्नै कित्ते घूमण की कहूँ, फिरण की कहूँ, तू हमेशा मना कर दे है, ये के बात हुई? अच्छा, काम ना करूं, खर्चा पाणी कोनी चलाऊं मैं बिल्कुल भी। सुबह निकलूं, सांझ को बड़ूं मैं आके, टेम कोनी मिलता खाण नहाण का भी, हैं? और ऊपर से तम मेरे ते नू कह रहे कि मैं सीरियस कोनी लेऊं। फिर छोड़ दे ना सारी टेंशन नै, घूमण फिरण चालांगे तो बाहर, एक दो दिन का टूर करांगे। टेम कोनी है लाडे बिल्कुल भी, ठीक है? नौकरी पे तो निकाल देगा वो, फिर बैठे रहियो। यार, सप्ताह में 2 दिन छुट्टी ना ले सकती तू? अच्छा, पूरे महीने ना घर बैठ जाऊं? ऐसी बात कोनी, इन्नै छोड़ तू, पाणी फेंक फेंक बावली होगी। नू बता, तू मेरे से कितना प्यार करे है? ये भी प्यार बताने की जरूरत रहे है के? बस। अपने रिलेशन ने 2 साल हो लिए। तो फिर मेरी बात क्यों ना मानती फिर तू? क्या नहीं मानती मैं? नू कह दो बात नहीं मानती, बात नहीं मानती। बात मानण वास्ते मैं नू बता दो के करूं, जान दे दूं अपनी? अरे यार, ये बात ना करे तू। तू नू कर, 2 दिन का टाइम काढ के और घूमण का टूर। या देख ले, फिर वही बात। वा बात कोनी है, समझ मेरी बात, ठीक है? यूं बता, मैं अगर ये काम छोड़ के घूमण फिरण लाग गई, ये जो खर्चे उठ रहे हैं आपके, कहाँ से उठेंगे? हैं? तू पैसा की टेंशन ना ले, पैसा बंदोबस्त मन्नै कर रखा है। कहाँ से? तन्नै आम खाणे पेड़ गिणने। हमने आगे घर बसाना, ठीक है? घर बसाने वास्ते बहुत कुछ चाहिए घर में, ठीक है? तो मेरी डार्लिंग, मैं नू कब कह रहा हूँ कि मैं कमाऊँ कोन्या? अपना रिलेशन जो बढ़ता जा रहा है ना, अपना प्यार भी बढ़ता जा रहा है, और मैं कमाने की सोच रहा हूँ। वो तो मेरे ते पता है। और वो परसों इंस्टाग्राम पर किसकी चैट थी वा? हैं? मैं आप ते 20 बार कह रही हूँ कि मैं जब तक बर्दाश्त कर रही तो कर रही, ठीक है? और जे मन्ने गुस्सा आ गया नी, फिर मैं बर्दाश्त कोनी करूँ बिल्कुल भी। अरे यार, मन्ने ना करी, वो रोहन की गर्लफ्रेंड थी, उसने चैट करी थी मेरे फोन लेकर, मेरा फोन खराब हो रहा है। अच्छा। हाँ। आप ही की आईडी ते बात होया करे क्या? और दूसरी आईडी कोनी बनती के? चल ठीक सै बाबा, कोई बात ना मेरी जानू, गलती होगी, उसने मैंने फोन दे दिया, उसने मेरी आईडी से चैट कर ली। तू नू बता, कद का प्रोग्राम करा फिर चलने का? मन्ने कोनी। बता। ठीक है, बता दियो कब जाना। पक्का? इस हफ्ते चलेंगे, बुधवार ने। ठीक। ठीक सै तो। लेकिन यो लास्ट हफ्ता है, ठीक है? मन्ने काम करन दो जी लगा के। अरे तो मैं भी पकड़ूंगा जी लगा के काम, एक बार घूमे फिर कर आवां, फ्री माइंड, ठीक सै? अरे मेरी बात सुन, ये फजूले खर्चे कर दे बंद, ठीक है? अपना ब्याह भी कराना है, बस सेविंग भी कर ले फिर थोड़ी बहुत ही। ठीक सै, ना टेंशन ले, ये मन्ने बहुत खुशी हो रही है। मेरा जी करे है, अब चलो मैं कूद जाऊं। पागल है के? ठंडा है यू। आजा, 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 आजा। कड़े गई, पूरे घर में टोह ली। भाभी। हाँ। मैं न्यू कहूँ था, मेरे कपड़ा का प्रेस कर दिए, मन्ने कल किते जाणा है। अच्छा, फिर जाणा है तो तू खुद कोनी कर सके? अच्छो, मन्ने तेरे ते एक काम बता दी, वो भी तू। हाँ, और ऊंचा बोल, इबे के पड़ोसियां ने सुणी है तेरी? धो दिए ने, बहुत सै, प्रेस अपने आप करया कर। मेरी बात सुणे, प्रेस करनी है तो कर दे, नी दिमाग की माँ बनना करे। देख के बोले सै, मतलब मुंह पर धर दूंगी किते। मुंह पर धरण आले मर लिए, ठीक सै, तन्ने प्रेस करनी हो तो कर दे। अरे बोले क्यूकर है तू मन्ने? तू तू करके बोल्या करे के भाभी ने? तो और कां तरां बोलूं, गाली तो ना दी होगी? ना, कसर छोड़ दी तन्ने, गाली थोड़ी दी सै, मेरा मार और दे थप्पड़। मेरा बीपी मत ठावे, मैं न्यू कहूँ मेरे कपड़ा प्रेस कर दे, मेरा बण्या बणाया मूड की ऐसी तैसी ना करे। हाँ, तो मूड तो मेरो भी खराब हो लियो, मैं तो करूँ कोनी, करनी हो ना तो अपना आप कर ली। आएगी समझ में तेरे? साला घर में इज्जत कोनी, मूड तो खराब हो ही लिया, पर राज, मूड तो तेरा रजनी बनावेगी। बस बेटा, कपड़ा कपड़ा के तो प्रेस करनी है, कल मूड बनना है। चल, प्रेस कर ले। कित रह गया? आ गया। आ जा। अरे आगे मेरी जान। हाँ बोल, के सरप्राइज है? के सरप्राइज है? जल्दी बता दे। जे तू सुनेगा ना, तो तू बहुत खुश हो जाएगा। सच में? फिर घूमण चलेंगे। तो अब की बार गोवा चलेंगे, ठीक है? यार, क्या है यू? तो? तू पापा बनने आला है और मैं माँ। के बोली? तू पापा बनने आला है। किसी बात कर रही है तू ये? किसी बात कर रही? मैं पापा बनने वाला हूँ? हाँ। कौन से मेले में गई थी तू? क्या बोलण लग रहा है? बेरा भी है तन्ने कुछ, हैं? मन्ने अच्छी ढाल बेरा है, मैं के बोलण लग रहा हूँ। पर यो सब क्यूकर के हो गया? समझदारी किसका गंद ले आई तू ये? चुप! इसका गंद ले आई। 2 साल तक मेरी गेल्या मुंह मारण लग रहा था तू, मैं किसी और गेल्या कोनी मार रही थी। अच्छा, तो एक बार में सब कुछ हो गया, हैं? क्यों मेरा फद्दू काट रही है तू? अच्छा, मैं तन्ने फद्दू काट रही, हैं? मतलब तन्ने नू लागे कि मैं किसी और गेल्या रिलेशन बना के आई हूँ, हैं? तेरा कहने का मतलब यो है क्या? मन्ने कुछ ना बेरा, पर यो मेरा ना हो सके। तो तेरा तो साफ साफ मतलब फिर यो ही है, है ना? हाँ, यो ही मतलब है। चुप है! यो मैं मार मूर दूंगी, मैं सच बता रही हूँ तेरे ते। अरे ओ। मेरी बात सुन, एक बार बात सुन। गुस्सा होंदा रहेगा, मेरी बात तो सुन ले, एक बार बात सुन। आपां दोनों मिलकर ना इसकी अच्छी परवरिश करेंगे, इसने एन अच्छी जिंदगी देवेंगे, प्लीज। किसी बावली बात कर रही है तू? अपना वो अबॉर्शन करवा ले अपना। क्या करवा लूं? हैं? मेरी बात सुन, हाथ आज तक मेरे भाई ने ना ठाया और ना मेरी माँ ने ठाया आज तक मेरे ऊपर। तेरी इतनी हिम्मत होगी के मेरे पर हाथ ठाओगी? हैं? और किसका मैल ठा कै हांडी हो? इसका मतलब तू भी अपने बाप का कोनी है नी? मुंह संभाल के बात कर ले, समझी? जितनी औकात है ना, उसमें रह, फालतू नहीं। वाह, मेरी औकात दिख गई आज तन्ने, है ना? आज मेरे पेट में तेरा बालक पल रहा बिना ब्याहे, तो आज तन्ने मेरी औकात दिख गई। जद मेरी गेल्या अरे बेरा ना किसका मैल ठा के ल्याई है यो, समझी? अरे जा मेरे ऊपर भांडा फोड़ दे। मेरी बात सुन, एक बार, एक बार बात सुन, समझ इस चीज ने, प्लीज, प्लीज समझ इस चीज ने। हम दोनों है ना अच्छा घर बसावेंगे। तू मेरे गेल्या ब्याह करने ने कह ना रहा था पहले, मेरी बात। अरे तू पड़े मर। अरे मेरे तो फोन मैसेज मत कर दिए। एक बार बात तो सुन। मैंने सोचा भी नहीं था कि ये मेरे साथ नहीं ऐसा करेगा। अपने आप से भी ज्यादा प्यार करा इस पे, आगे पीछे कुछ भी नहीं देखा मैंने इसके लिए। और आज ये मेरे ते नू कह रहा कि तू किसका पाप लेके घूम रही। मेरे ते यूं कह रहा कि इसने गिरा दे। ना बच्चे, मैं तन्ने ना गिराऊं। जब मैं इस कमीण के लिए इतना कुछ कर सकूं, तो मैं तन्ने भी पाल सकूं, तेरी परवरिश भी कर सकूं। मैं राखूंगी तन्ने, हर एक चीज तेरी पूरी करूंगी। बस एक कमी रहगी, तन्ने बाप का नाम कोनी दे सकूं मैं। पर बच्चे, तुझे दुनिया में तो जाण भी कोना दूं। माँ, माँ ए। बेरा ना कित जा रहे हैं, कित नहीं सारे। क्यों गला पाड़ रहा है? सुरेश। हाँ माँ। किसका बालक ले रहा है? अर या कौन सै? माँ, यो बालक भी इसे घर का है, अर या इस घर की बहू सै। बोलण लाग रहा तू बेशरम। माँ, इसके एक दो और धर। अरे बेशरम आदमी, तेरे कती शर्म नहीं आई? भाभी के होते तू और कित मुंह मारता फिरे। मैं तो इसमें कमी समझा करती, मन्ने के बेरा यो भी इसा ए है। चुप होवेगी? या तो चुप हो जाएगी, तू जवाब दे मने, के काम करे तन्ने यो? अड़ ना। तो इस तै के करवावै सै तू? अरे, मेरे क्यों मार रहा है यो? क्यों मार रहा है? मुंह उघाड़िए बेटा एक बार। पिछाण ली के या तन्ने? तू जाणै सै इसने? जाणै कोनी माँ, इस बेचारी की जिंदगी बर्बाद कर दी इसने। के करे तन्ने यो? हैं? के कहण लाग रहे सै यो? माँ, न्यू बेरा पाट्या नै अक या माँ बणन आली है। पहले तो दिए ब्याह के झूठे लारे, अर फिर छोड़ के भाज आया। अरे बेशरम, के करे तन्ने यो? के करे तन्ने यो? हैं? कते शर्म ना आई के? तमने मेरी बात पर यकीन कोनी? अरे, यकीन ये खड़ी है बालक ने। कौन सी इसी लुगाई होगी जो अपनी बेइज्जती करवाएगी? बताऊं तने, एक माँ कदे अपने बालक खातर झूठ ना बोल्या करती। अपनी माँ कितना झूठ बोल देगी अपने खातर? अरे, ये उम्मीद तो कोनी थी तेरे ते। शायद इसे खातर भगवान ने मेरे ते कोई छोरी ना दी, थारे ते कोई बहन ना दी। राज, सारी बात ठीक थी, पर यो पाप करेगा तू, हमने उम्मीद ना थी तेरे ते। अरे, इसा काम हो गया तो कम से कम म्हारा मुंह माथा तो फूंकता, हम देखदे। देखिए, इस मासूम बालक की क्या गलती है रे? हैं? नू बता, जे काल ने तेरी बेबे होंदी, उस गेली कोई नू करदा, के बणदी थारे पे? के बीतदी? बस कर नै माँ। के बस करे? जी तू मेरा इसा करे ना, तेरे घिट्टी में गूंठा दे दूं मैं। अर मेरी बात सुन ले, इस घर में तेरी कोई जगह कोनी है। बेटा, डट जा, तू ना बोल एक बार बीच में। सही कह है यो, इस घर में आज के बाद तेरी कोई जगह ना है। बहुत तेरे लाड लडा लिए हमने, ये लाड प्यार ने तो सिर पे चढ़ा लिया था। बस, ये बर्दाश्त तै बाहर है, वो रास्ता ना पाटता। चाल जा बड़। ना, रहने दो आप, मैं चली जाऊंगी, मेरे वजह से अपना घर कोनी। क्यों चली जाओगे? इसकी वजह से जिंदगी खराब हो रही है थारी। भाई, मैं मेरे बालक ने रख लूंगा। अरे इसने कौन सा बालक है? जिस टाइम या लुगाई मुसीबत में थी, उस टाइम ना दिखा तने बालक है। ना, आज तने बड़ा बालक दिखे यो। जिब तेरी सबसे ज्यादा जरूरत थी उसने, जिब कड़े जा रहा था तू? अरे बात सुन मेरी, जो कुछ भी तेरे हिस्से का है ना, घर बार, जमीन जायदाद, जो कुछ भी है, सारा किमे मैं इसका नाम करूंगी। और तेरा इस घर में किमे लेगा देगा कोनी। लिकड़ ले। काढ दे इसने घर तै उरे तै। माँ, माँ, तेरे पैर पकड़ूं हूँ, इतना बड़ा गुनाह ना करे। ए माँ, माँ, कर दे ना माफ। न्यू बता, इब या उरे आगी, बालक भी साथ में, किसके सहारे रहेंगे ये? बेटी, बात तो तू ठीक कह सै। और मेरे तै के माफी मांगे है? जिसका सेती तन्ने इतना कुछ कर रखा है ना, उस तै माफी मांग। अगर जे वा कहवेगी ना, तो तू इस घर में रह सकै, नहीं तो कोई जगह कोनी तेरी। मैं तेरे पैर पकड़ूं हूँ। प्लीज, मन्ने या सजा मत सुनाओ। तो तन्ने इस गेले जो करया, वा अच्छी चीज थी के? भाई साहब, माफ कर दो इसने। बेटी। अगर वो मैं भी करूंगी, फिर इसमें और मेरे में क्या फर्क रह जाएगा? देख ले निकम्मे, इसकी आज भी तेरे खातर या सोच है। तू, तेरे बरग्यां के कारण है ना, सारे छोरे बदनाम हो हैं। भाई, मैं इसने भी अपनाऊंगा। और मेरी बेटी ने भी। राज, एक बात और बता दे, कदे काल ना पलट जा। जब छोरी होती, जद भी यो हेज दिखाता तू? हाँ भाभी, मेरे तो वो हेज था, बस मैं बहक गया था। बहक्या ना था, तू बन गया था चालाक। अब किसने के बेरा पाटा है, या मर जाएगी। पर या इतनी खुददार लुगाई थी रे, इसने एकला अपना बालक पालन की सोच ली थी। कोई बात नहीं, मन्ने माफ कर दे। मैं जिंदगी भर तेरा साथ निभाऊंगा और अपने बच्चे की अच्छी परवरिश करूंगा। हाँ, इब तो नहीं निभावेगा तो दिखाइयो खल्ला। अरे माँ, मेरी बात सुन ले, जो इसके नाम जमीन जायदाद सै ना, सीधी इस छोरा के नाम चढ़वा दिए। ठीक सै बेटा, जुकर तन्ने सही लागे ना, वो ही काम करिए। इस निकम्मे तै तो के ही उम्मीद राख सकां हाँ। अगर मैं कोई जिंदगी में गलती करूँ, थारी जूती मेरा सर। ठीक सै, तो इब घणे दिन है ना, और बैठ के खा लिया तन्ने, आगे तो अपना काम देख लिए। ले बेटा, उन दे। मन्ने तो ले लेण दे माँ। डट जा, इबे पहले मैं लाड कर लूँ सुथरी ढाल। बस बेटा, राजी रहो, खुश रहो, दूधां नहाओ, खूह तै पड़ो। ये देखिए, निकम्मे पे ही गया है।